सबके के प्रभु यीशु के नाम में फिर से जय मसीह। फिर से सुबह का समय, फिर से संडे के समय में तो के बीच में मैं फिर से परमेश्वर पर जीवित वचन लेके आया हूँ, आशीषित वचन लेके आया हूँ। इस समय मैं परमेश्वर का वचन द्वारा कुछ तो के बीच में मैं बोले आया हूँ। इस कारण से प्रिय भाई बहन मने, इस समय आज का वचन बहुत ही महत्वपूर्ण वचन है जो आज हमनी के लेकिन जरूरत है। बहुत ही महत्व वचन है जे आज परमेश्वर हमनी के लेकिन दई है। वो वचन का द्वारा मैं तो के बीच में कुछ बात बता चाहूँ ना मैं। जैसे कि आज हमनी मने जब प्रभु यीशु के नहीं जानत रही उस समय हमनी मने प्रभु यीशु पर वचन का अनुसार हमनी मने मरल देखती रहे। जब प्रभु यीशु क्रिस्ट के हमनी मने नहीं पाए रहे उस समय हमनी मने बाइबल पर अनुसार हमनी मने एक मरल व्यक्ति रहे, लेकिन संसार पर अनुसार हमनी मने जियत रहे और जीवित रहे संसार में। और प्रभु यीशु क्रिस्ट का वचन पर अनुसार हमनी मने मरल व्यक्ति रहे। और जब प्रभु यीशु क्रिस्ट के हमनी मने पाली से घड़ी से फिर से प्रभु यीशु क्रिस्ट का वचन पर अनुसार फिर हमनी मने संसार में मर गए और फिर से हमनी मने प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा जी उठली। पहले हमने संसार में प्रभु यीशु क्रिस्ट का वचन के अनुसार मरल रहे, फिर प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा फिर से वचन के अनुसार फिर जी उठली। जैसे प्रभु यीशु क्रिस्ट संसार में आने के बाद में मरला, फिर 3 दिन बाद जी उठला, उसने ही हमनी मने संसार में हमनी मने मरल रही आत्मिक क्षेत्र में, लेकिन प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा फिर से हमनी मने आत्मिक क्षेत्र में हमने जी उठली। तो इकर विषय में मैं कुछ बात बताना चाहूँ ना। जैसे हमनी मने शरीर में तो जिंदा रही हमनी मने, जब प्रभु यीशु के नहीं पाया रही हमनी मने, प्रभु यीशु क्रिस्ट के हमनी मने नहीं जानत रहे, प्रभु यीशु क्रिस्ट के हमनी मने नहीं पाए रहे, उस समय हमनी मने आत्मिक क्षेत्र में मरल रही। शरीर में तो जीवित रही हमनी मने, लेकिन आत्मिक क्षेत्र में हमनी मने मरल रही हमनी मने। लेकिन प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा फिर से हमनी मने आत्मिक क्षेत्र में हमने फिर से जी उठली। इस कारण से प्रिय भाई बहन मने बतौनी मन के आज परमेश्वर का महत्वपूर्ण वचन से मैं तो के बीच में कुछ बताना चाहता हूं मैं। जैसे हमनी मने आत्मिक क्षेत्र में बीते दिन में हमनी मरल रहे, लेकिन प्रभु यीशु क्रिस्ट का अनुग्रह से हमनी मने फिर से हमनी मने आत्मिक क्षेत्र में जी उठली। तो आज हमनी मने जैसे प्रभु यीशु क्रिस्ट का वचन के अनुसार में जी उठली, तो हमार खोज, हमार चाहना, हमने कर इच्छा किस प्रकार होनी चाहिए। तो हमने मने परमेश्वर का वचन से हमने मने देखा, हमने मने कलीसिया का वचन 3:1 से हमने मने पढ़ा। यहाँ परमेश्वर का वचन से यहाँ लिखला है 3 कलीसिया का वचन 3:1 से लिखला है यहाँ, अतः जब तुम मसीह के साथ जिलाए गए तो स्वर्गीय वस्तु की खोज में रहो, जहां मसीह विधान आ है और परमेश्वर के दहने और बैठा है। यहाँ परमेश्वर का वचन से कहा है जिस संत तोनी मने प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा तोनी मने जिलाल गेला, उसने ही तोनी मने स्वर्गीय वस्तु पर खोजी में रहा। काले हमनी मने संसार को लेकिन हमनी मने मर गए और स्वर्ग के लगे फिर से हमनी मने प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा फिर जी उठली। वही चाले परमेश्वर का वचन से कहा था कि तोनी मने जैसे प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा जिलाल गेला, उसने ही तोनी मने स्वर्गीय वस्तु पर खोजी करा। और हमार परमेश्वर महिमा कर परमेश्वर के, हमार यीशु महिमा कर। यीशु के। और यहाँ परमेश्वर का वचन से कहा है कि वो परमेश्वर कर दहनी ओर बैठला है। और यहाँ दुई में कहा था कि पृथ्वी पर नहीं, परंतु स्वर्गीय वस्तु पर ध्यान लगाओ। आज प्रिय भाई बहन मने, आज पृथ्वी कर वस्तु में नहीं, लेकिन स्वर्गीय वस्तु कर ऊपरे तो नहीं मने ध्यान लगावा। आज संसार कर चीजों पर नहीं, लेकिन स्वर्गीय कर चीजों पर तो नहीं मने ध्यान लगावा। आज हमनी मने संसार में मर चुकी हमनी मने और प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा जिला चाहिए हमनी मने। वैसे प्रिय भाई बहन मने, तो नहीं मने संसार कर चीज कर पीछे नहीं, स्वर्गीय कर चीज कर पीछे तो नहीं मने खोजी में रहा। बाइबल पर वचन से हमनी बन के इसने ही बता है या फिर कहा है 3 में, क्योंकि क्योंकि तुम तो मर गए और तुम्हारा जीवन मसीह के साथ परमेश्वर में छिपा हुआ। क्योंकि तो नहीं मन तो मर जा रहा, लेकिन क्यों मसीह मर जा रहा, लेकिन का कहला प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा यह बाइबल कहता है, क्योंकि तुम तो मर गए और तुम्हारा जीवन मसीह के साथ में छिपा। तुम तो मर जाए, लेकिन मसीह के द्वारा तोहनी का जीवन मसीह में छिपला है। वही सारे तोहनी मने का कहला और संसार का चीज ऊपर नहीं, लेकिन स्वर्ग का चीज ऊपर तोहनी मने का करा, स्वर्ग के चीज के खोजी करा। यहाँ परमेश्वर पर वचन से हमने मन के बताते हैं और 4 में कहते हैं, जब मसीह जो हमारा जीवन है प्रकट होगा, तब तुम भी उसके साथ महिमा सहित प्रकट किए जाओगे। तब जाके हमने मने जब मसीह और इस संसार में प्रकट हुई महिमा के साथ में, उसने ही हम का कहला प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा हमने मन भी प्रकट हो। कारण कि आज हमने मने संसार कर वस्तु के नी खोजे कारण से, स्वर्ग कर वस्तु खोजे कर कारण से, जैसन यीशु क्रिस्ट संसार में प्रकट हुई महिमा के साथ में, उसने ही अपनी मन भी प्रभु यीशु कर सहित प्रकट हो जा हमनी मने। वही सारे बाइबल पर वचन कहा है कि तोहनी मने जैसे प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा जिलाल गेला, उसने ही तोहनी मने स्वर्गीय वस्तु कर खोज में रहा, आत्मिक चीज कर खोजी में रहा, आत्मिक वरदान कर खोजी में रहा। तो नहीं मने स्वर्गीय कर खोजी में रहा। तो नहीं मने आज हमने मने संसार कर लेकिन मर चुकी और मरल व्यक्ति कभी जीवित नहीं होवेला। मरल व्यक्ति कभी का कहला फिर से का कहला अपन स्वभाव के प्रकट नहीं करेला। आज हमने मने संसार के लेके मर चुकी। हमनी मने पहले संसार में जीवित रह हमनी मने वो पाप, जो पाप हमनी मन प्रभु यीशु क्रिस्ट के पाने के बाद में हमनी मने जान ली और जैसा ही प्रभु यीशु क्रिस्ट का हमनी मन जान ली और प्रभु यीशु क्रिस्ट के जानने के बाद ही हमार पाप प्रकट हो गया, तब जाके हमनी मने जाने सकली कि आज हमनी मने शरीर में तो जीवित रहली, लेकिन आत्मा में से हमनी मने मरल रहली। लेकिन प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा जैसे हमनी मने जिलाल गली, उसने ही हमनी मन के स्वर्गीय वस्तु कर खोजी में रहे पड़ी। तो मैं 5 में पढ़े चाहूँ ना, यहाँ 5 में इस प्रकार लिखा है, इसलिए अपने अंगों को मार डालो जो पृथ्वी पर है, अर्थात व्यभिचारी, अशुद्ध, दुष्कामना, बुरी लालसा और लोभ, जो मूर्ति पूजा का बराबर है। यह परमेश्वर का वचन से कहते हैं, वह सारे तोहनी मने जैसा प्रभु यीशु क्रिस्ट कर द्वारा जिलाल गया, उसने ही तोहनी मने वो पाप कर अंग के मार डाला, वो पाप कर देह के तोहनी मने मार डाला करके परमेश्वर का वचन से कहते हैं। अर्थात जो पृथ्वी में एक जो पृथ्वी में बहुत सारा। व्यभिचार आहे, अशुद्ध काम आहे, दुष्ट कामना आहे, लालच आहे, लोभ आहे और दूसरा बात क्या है? मूर्ति पूजा। लोभ मूर्ति पूजा के बराबर आहे। आज हमनी माने प्रभु यीशु क्रिस्ट के नी जानत रहले है। उस समय हमनी माने आज लोभ करत रही, पाप करत रही, व्यभिचार करत रही, गंदा काम करत रही, दुष्ट काम करत रही। लेकिन जब प्रभु यीशु क्रिस्ट के हमनी माने जानली, उ दिन से हमार पाप का स्वभाव मर गया। प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा हमनी मने जी उठली। इस कारण से बाइबल कहता है कि तोहनी मने स्वर्ग कर वस्तु कर खोजी में रहा, स्वर्ग कर चीज कर ऊपर तोहर मन के लगावा। परमेश्वर का वचन से हमनी मन के इसी प्रकार से हमनी मन के सिखाते है। यहाँ बाइबल का वचन से फिर नीचे के 6 में, इन्हीं के कारण परमेश्वर का प्रकोप आज्ञा न मानने वाले में जीवन आज्ञा इन्हीं के कारण परमेश्वर का प्रकोप आज्ञा न मानने वाले पर पड़ता है। वही व्यक्ति के रूप रे जो परमेश्वर का वचन के सुनते हुए भी अनसुना करके जियत है, वही मन के रूप रे परमेश्वर का वचन पर प्रकोप होत है। हे प्रिय भाई बहन मने, आज हमनी मने जब प्रभु के लिए पाए से बहुत ज्यादा हमनी मने पाप करते हुए, हमनी मने दुष्ट काम करते हुए, व्यभिचार करते हुए, लोभ करते हुए, लालच करते हुए, निंदा, शिकायत, बुरा बुरा अभिलाषा करते हुए हमनी मने जीवन बितात रहे। लेकिन जब से हमनी मने प्रभु यीशु क्रिस्ट के हमनी मने जान ली और प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा हमनी मने का कहला, मर गए। मर कहे का मतलब ये है कि हमनी मने पाप कर, लेकिन हमनी मने मर चुकी। हमनी मने पृथ्वी कर वो अंग के हमनी मन मर गए है। हमनी मने पृथ्वी कर उस शरीर के, हमनी मने उस स्वभाव के हमनी मने दफन कर गली हमनी मने। और जिस दिन दफन कर ली, प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा फिर से हमनी मने जी उठले। और जैसे हमनी मने जी उठली, उसमें ही हमनी मन के स्वर्गीय वस्तु कर खोज करे पड़े। यदि हमनी मने का कहला, प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा जिलाल गेली, फिर भी हमनी मने संसार कर, पृथ्वी कर चीजों के हमनी मने खोजो थी, फिर से हमनी मने अभिलाषा खोजो थी, फिर से हमनी मने पाप में जिए चाहती, फिर से हमनी मने का कहला, व्यभिचारी में जिए चाहती, फिर से हमनी मने लोभ में जिए चाहती, यानी कि हमनी मने प्रभु यीशु क्रिस्ट के द्वारा हमनी मने जिला ली जाए, हमनी मने एखन तक भी पाप में हमनी मने जीवित है। एखन तक भी हमनी मने नी मरी। एखन तक भी हमनी को स्वभाव जीवित है। यदि हमनी मने पाप के छोड़ के हमनी मने स्वर्गीय वस्तु को खोज में हमनी मने यदि हमनी मने लागल आही हले, सोचा कि प्रिय भाई बहन मने, हमनी मने पाप से हमनी मने मर के नया जीवन, जो प्रभु यीशु क्रिस्ट स्वर्गीय जीवन देने चाहेला, उस जीवन में हमनी मने आगे बढ़त है हमनी मने। आज प्रिय भाई बहन मने, मोर कहे के मतलब यह है कि आज हमनी मने बहुत ही ज्यादा हमनी मने का कहला, बीते दिन में पाप करते आली। लेकिन आज प्रभु यीशु क्रिस्ट के हमनी मने जीवित परमेश्वर के, वो पवित्र परमेश्वर के पहनने के बावजूद हमनी मने पाप करते जीवन बिताएला। फिर से हमनी मने लोभ, निंदा, शिकायत, व्यभिचार, दुष्ट काम, लालच, हमनी मने बुरा बुरा अभिलाषा में फिर से हमनी मने जिला। लेकिन परमेश्वर नहीं चाहेला। परमेश्वर चाहेला कि तोहनी मने पवित्र पवित्र होई के तोहनी मने जीवन बिताओ, काहे कि परमेश्वर यही चाहेला कि जैसन आदम के बनावक अपन स्वरूप में, अपन। जैसन ओकर स्वरूप आहे, उसने बनावलक। स्वरूप कर मतलब है कि ओकर जैसन स्वभाव आहे, वही स्वभाव में आदम के बनावलक। तो ओकरे से पता चलल कि परमेश्वर इंसान के कैसन देखे चाहेला। परमेश्वर इंसान के एक पवित्र इंसान, पवित्र धर्मी व्यक्ति होई के देखे चाहेला। परमेश्वर चाहेला कि जैसन आज यीशु क्रिस्त का स्वभाव रहला, उसने ही स्वभाव में इंसान जीवन अपन व्यतीत करो कह के चाहेला। लेकिन आज हमनी मने देखिला, अपन अपन जीवन के तोनी मने एक बेर जांच के देखा, का हमर स्वभाव जैसन बाइबल के हेला, तोनी का स्वभाव प्रभु यीशु क्रिस्त का स्वभाव जैसन रहला, उसने ही तोनी का स्वभाव हो के चाहेला लिखला है? का तोनी का स्वभाव सुना है? का तोनी मने यीशु क्रिस्त के द्वारा संसार के लेकिन मर का यीशु क्रिस्त के द्वारा का तोनी मने संसार में मर के फिर प्रभु यीशु क्रिस्त के द्वारा जी उठा? तोनी मने अपने आप के जांच के देखा। आज प्रिय भाई बहन मने मैं ई वचन कहे कर मतलब, ई वचन यही कारण से मैं कहे चाहत हो काले कि आज हमनी मन का थोड़े सुन गलती कर कारण से आज हमनी मने वो न्याय के दिन में हमनी मन के खड़ा होए पड़े, वो न्याय के दिन में हमनी मन के हिसाब दे पड़े। उस समय हमनी मने परमेश्वर के सामने कह नहीं सका, "हे प्रभु, मैं तो का कहला व्यभिचार नहीं कर रहा हूं मैं। हे प्रभु, मैं तो लालच नहीं कर रहा हूं मैं। हे प्रभु, मैं तो कभी गंदा काम नहीं कर रहा हूं। जैसे तो के पालो मैं, उसने मैं ईमानदार के साथ में जीलो मैं तो आदमी के सामने बहुत धर्मी रहलो मैं, आदमी के सामने तो मैं असल रहलो मैं।" लेकिन हमनी मने हुआ परमेश्वर के सामने कह नहीं सको। आज हमने को छोटे से गलती आज हमनी मन के उन न्याय का जगह में लेके जा सकेला। छोटे सुन गलती आज हमनी मन के परमेश्वर से दूर कर सकेला। आज हमनी मन सोचिला कि आज हमनी मने गलती करते काहे परमेश्वर से क्षमा मांगो, काले कि परमेश्वर तो 70 से 70 गुना क्षमा करेला, परमेश्वर आके हमनी मन के क्षमा कर देते। लेकिन प्रिय भाई बहन मने, तोनी मैंने एक बात के याद करा, यदि तोनी मने जानते हुए भी यदि पाप करत हले, तोनी पर 70 तो का एक बार भी गलती करवा ले, परमेश्वर तोनी मन के माफ नहीं करे। इस कारण से परमेश्वर चाहेला कि तोनी मने जैसे प्रभु यीशु क्रिस्त के द्वारा जिलाल गेला, उसने ही तोनी मने स्वर्गीय वस्तु कर खोजी में रहा। हो सका तोनी मने बीते दिन में अपन पड़ोसी के तोनी मने ठाकत रहा, हो सकल अपन भाई के तोनी मने झूठ बोलत रहला, हो सकल भाई बाप के तोनी मने झूठ बोलत रहला। हाँ, काले कि सच्चाई हमनी मन उस समय बोले के लिए हमनी मन के मन नहीं होत रहला, काले कि सच्चाई बोलो से हमनी मन का गलती पकड़ा जाता, हमनी मन झूठ गठिया ली हुई। लेकिन आज हमनी मने प्रभु के पाते हुए भी आज हमनी मने अपन आया बाबा के, अपन दोस्त के, अपन भाई बहन के यदि हमनी मने एखन भी हमनी मन उसी तरह से हमनी मने झूठ बोलती हले, आज हमनी मने वो है झूठ बोले के कारण से आज हमनी मने परमेश्वर से दूर करल जा सकब। हमनी मने हो सकल बीते दिन में हमनी मने व्यभिचारी करते हुए गंदा गंदा विचार लेके अपनी मने जियत रही हुई, लेकिन एखन भी ऐसा हमनी मने प्रभु के पाने के बाद में हमनी मन कर उसने ही स्वभाव, उसने ही जीवन बिताती हले, आज छोटे से गलती के कारण से आज हमनी मने उ न्याय कर कटघरा में खड़ा हो। वही जड़े प्रिय भाई बहन मने, आजकल वचन बहुत ही महत्वपूर्ण वचन है। आज वचन के तोनी मने ध्यान से सुना। ऐसी वचन परमेश्वर को ओर से आके, ऐसी वचन कोई इंसान को ओर से ना लगे, कोई इंसान की वचन के बोले भी नहीं सके और इंसान कभी केवल पाप के क्षमा भी करे नहीं सके। केवल परमेश्वर है जे हमर पाप के क्षमा करे सके और केवल वही परमेश्वर है जे हमर गलती के अनुसार हमनी मन के सजा भी दे सके। केवल वो परमेश्वर है कैसे आइस हमनी मन के न्याय कर सके। और सारे प्रिय भाई बहन मने, मैं तोनी मन से यह निवेदन करन कि पहले हमनी मने बहुत ज़्यादा, कोई कोई तो पहले से ही मन क्रिश्चियन होवेला, लेकिन बहुत व्यक्ति मन प्रभु के कोई बीमारी अवस्था में पड़ा है। हो सके कोई व्यक्ति प्रभु के अशांति में पाए हैं। हो सके कोई व्यक्ति पाप में जीवन बिताते बिताते अशांति हो के पाए हैं। लेकिन हमनी मने जब प्रभु के पाली, वो दिन से हमनी मने संसार के लिए मर गए, प्रभु का लेकिन हमने जी उठे। हमनी मने वही सारा ऐसा हमनी के प्रभु का लेकिन जिए के, संसार के लिए नहीं है। संसार एक दिन खत्म हो जाए, संसार में होवे वाला सारा चीज खत्म हो जाए, लेकिन प्रभु का राज्य, प्रभु का उपस्थिति कभी खत्म नहीं होगी। तो प्रिय भाई बहन मैंने, फिर से मैं तोनी के बीच में एक ठो फिर से एक वचन बोले चाहो ना मैं। हमनी मने एफिसी कर वचन, हमनी मने एफिसी कर वचन हमनी मने देखा। हमनी मने एफिसी कर वचन में कुछ ऐसा बात भी लिखला है जो आज हमनी मन के जरूरत है। एफिसी कर हमनी मने 4 कर हमनी मने यहाँ 23 के देखो। हमनी मने यहाँ एफिसी 4 कर 23 में इस प्रकार लिखला है, "और अपने मन के आत्मिक स्वभाव में नए बनते जाओ और नए मनुष्यता को पहन लो, जो परमेश्वर के अनुसार सत्य की धार्मिकता और पवित्रता में सूझा गया है।" यहाँ परमेश्वर का वचन से कहा था। यहाँ हमनी मने 20 से हमने पढ़ा। हमनी मने 20 में इस प्रकार लिखा है, "पर तुमने मसीह की ऐसी शिक्षा नहीं पाई, वरन तुमने सचमुच उसी की सुनी और जैसा यीशु मसीह सत्य है, उसी में सिखाए भी गए कि तुम पहले चाल चलन के पुराने मनुष्य को, जो भरमाने वाली अभिलाषा के अनुसार भ्रष्ट होता जाता है, उतार डालो।" देखा प्रिय भाई बहन मने, यहाँ एफिसी कर 4 कर 20 में भी, 20 और 21 में भी वही बात है कि तोनी का पहले का जीवन के तोनी मने अपन जीवन से निकला के फेंक लेवा और प्रभु फेंक देवा और प्रभु यीशु क्रिस्ट कारण वो वस्त्र के पहना, वो वस्त्र पवित्र वस्त्र के। और यहाँ पहले का जीवन भरमाए वाला जीवन रहे, अभिलाषा से भरल जीवन रहे और गंदा भ्रष्टाचार से भरल जीवन रहला। उस सारा जीवन के तोनी मने अपन जीवन से निकला के फेंक देवा और नया जीवन, नया कपड़ा, प्रभु यीशु क्रिस्ट का इच्छा अनुसार हेगु के तोनी मने पहन लेवा। यहाँ फिर कहा है 23में, "और अपने मन के आत्मिक स्वभाव में नए बनते जाओ और नया वस्त्र पहन के तोहनी मने आत्मिक स्वभाव में स्वर्गीय वस्तु के खोजते हुए आत्मिक स्वभाव में तोहनी मने नया बनते जाओ।" कारण बाइबल कहेला, यदि कोई मसीह में एकले, पुराना बात बीत गेला, सब कुछ नया हो लगते है। यह बाइबल का वचन से कि तोहनी मने आत्मिक स्वभाव में नया बनते जाओ। यह 24 में बात है, "और नए मनुष्यता को पहन लो, जो परमेश्वर के अनुसार सत्यता, धार्मिकता में पवित्र में सूझा गया है।" नया कपड़ा का पहन लेवा, जो परमेश्वर की इच्छा अनुसार बना जाए, वो धार्मिकता में, सत्यता में, पवित्रता में बना जाए। पुराना वस्त्र के, पुराना व्यवहार के अपन जीवन से निकल के फेंक दे और नया जीवन में तो नहीं जिए, लेकिन अपन कदम के बढ़ावा। आज परमेश्वर पवित्र परमेश्वर है। आज पवित्र परमेश्वर के साथ में रहे, लेकिन हमनी मन के भी पवित्र होवे के। आज हमार परमेश्वर धर्मी परमेश्वर है और वो धर्मी परमेश्वर के साथ में का हमनी मने पाप करते हुए का ऊपर साथ में रह सका? जैसे हमारा परमेश्वर धर्मी है, उसने हमनी मन के भी परमेश्वर के साथ में रह लेके हमनी मन के धर्मी व्यक्ति होकर रहे। जैसे हमारा परमेश्वर सत्यता है। उसने ही हमनी मन के भी सत्यता में जीवन बिताए थे, ना ही झूठ में। हमनी मन के सत्यता में जीवन बिताए थे, जैसे हमार परमेश्वर आदर का योग्य है, उसने ही आज हमार जीवन में भी आदर के योग्य जीवन जिए का है। और जैसे हमार परमेश्वर स्वर्गीय के परमेश्वर आके और उस स्वर्गीय का परमेश्वर का साथ में रह, लेकिन हमनी मन के उस स्वर्गीय का वस्तु की खोजे का है, तब जाके आज हमनी मन स्वर्ग का वस्तु केवल स्वर्ग के लगे ना के, इस संसार के लगे ना के। बाइबल में एक जगह इस प्रकार लिखा हुआ है, पृथ्वी में तो मैंने धन इकट्ठा ना करा, लेकिन तो मैंने स्वर्ग में धन इकट्ठा करा। इसे भी लिखा हुआ है। ऐसे तो मैंने पृथ्वी में यदि तो मैंने धन इकट्ठा करता है, आज पृथ्वी का धन खत्म हो जाए और वो पृथ्वी का धन हो सके कोई चोर चोरी करके ले भी जा सकेला, हो सके वो धन का कहला एक दिन खत्म भी हो जाए, गुम भी खा सकेला, लेकिन स्वर्ग का धन कभी खत्म नहीं होगी। यह सारे प्रिय भाई बहन मने तो मने स्वर्ग कर खोजी में रहा, स्वर्ग कर वस्तु कर खोजी में रहा। हुआ ना तो कोई चोरा कावेला, ना तो कोई लूटे कावेला, ना ही हुआ का धन कभी खत्म होवेला। आज स्वर्गीय कर धन के पीछे लगा तो नहीं मने। आज संसार का धन 2 दिन का रखे। आज संसार में करोड़ों करोड़ रुपये कमाए कला है, बहुत ज्यादा धन, लेकिन वो धन खत्म हो जाएगा और वो धन की कोई लेके जा नहीं सकता। एक तो लास्ट में ये स्वर्गीय में धन इकट्ठा करके विषय में तो नहीं मन के एक तो लास्ट में बताई के अंत करे चाहता हूँ मैं। ये भी बहुत ही महत्वपूर्ण है कि वचन आज हमनी मने देखेला संसार में हर इंसान के, हर आदमी के कि आज हमनी मने जैसा माँ का गर्भ से नंगा आली, उसने ही एक दिन नंगा ही जाए पड़ी के कहला और दफना टाइम में ही सब कुछ के इन्हें उन्हें ओके एक तो नंगापन में ही दफनाला। और यदि मरने के बाद में यदि वो सोना का अंगूठी लगे हल्के ऊपर ले जाला, काहे कि उन संसार पर कहे कर अनुसार, इंसान पर कहे कर अनुसार कि जैसे हमने मने माँ का गर्भ से नंगा आली, उसने ही नंगा ही जा। ये सब बात है कि ऐसा नहीं मने जैसा नंगा आली, उसने ही नंगा में जा। लेकिन प्रिय भाई बहन मन तो नहीं मन एक तो बात के तो नहीं मने जान लो कि आई जैसन हमनी मने माँ का गर्भ से नंगा आली, उसन हमनी मने नंगा नहीं जा। वैसे के हमनी मने यह नंगा होए के जा, लेकिन हमनी मने स्वर्ग में धन पाओ। हमनी मने जैसे नंगा आली, उसने कुछ लेके नहीं आले, कुछ लेके नहीं जा। जैसे नंगा आले, उसने नंगा जा। लोग मन कर कहे अनुसार हमने मन कुछ लेके नहीं आले, लेकिन हमने माने स्वर्ग में धन लेके जा। वो धन हमने मन के वहां मिली। आज जब हम मन स्वर्ग का वस्तु के यदि हमने मने यदि खोजत हले, हमने मन के वो धन एक दिन हुआ मिली। यदि हमने मने स्वर्ग कर वस्तु कर खोजी में नहीं हले, आज जैसे हमने मने नंगा उसने हमने मने नंगा जा और हमने मन के वहाँ कोनो नहीं मिली, केवल दुख और पीड़ा मिली, केवल अशांति मिली, वो गंधक में जलता हुआ आग मिली। और चढ़ प्रिय भाई बहन मने तोनी मने आज के बच्चन के तोनी मने जो परमेश्वर तोनी के बीच में लेके आए हैं, तोनी मने अपन अपन जीवन की वचन के द्वारा तैयारी कर। या हमनी मने देखी तोनी मने अपन पुराना जीवन के छोड़ा नया जीवन जी, लेकिन कोशिश करा परमेश्वर तोनी मन के आशीष करे। तो प्रभु के मैं धन्यवाद करन इस समय छोटे से वचन में, मैं छोटे से समय में तोनी के परमेश्वर के वचन द्वारा मैं कुछ बात के मैं सिखाए, लेकिन कोशिश कर लो। और यदि वचन यदि वचन बोले पे यदि मिस्टेक होए पे प्रभु मोके क्षमा करबा और परमेश्वर चाहे कि तोनी मने वचन द्वारा तोनी मने जीवन बिताओ करके। तो परमेश्वर का धन्यवाद कर। इस समय मैं छोटे प्रार्थना कर चाहूँगा। तो मैंने जितना भी इस समय ये वचन सुन के यदि अपन जीवन में तो मैंने के लागल कि मैं सच्चे आज प्रभु मैं तो के पाते हुए भी मैं पहले भी पाप करत रहलो, प्रभु एखन भी तो के पाए कि मैं पाप करत प्रभु के यदि तोहरी कर मन में लागल हल, इस समय तोहरी मने मोर संगे संगे प्रार्थना कर। परमेश्वर इस समय तोहरी कर पाप के क्षमा करे, फिर से तोहरी मन के नए वस्त्र देनी। तोहरी मन के पुराना वस्त्र के खोल के तोहरी मन फेंके के कोशिश करा, परमेश्वर तोहरी के नया वस्त्र दे। इस समय मैं प्रार्थना कर दो तो तोहरी मन अपन आँख के बंद करा। परमेश्वर इस समय पवित्र आत्मा के द्वारा तोहरी से तोहरी के छुए कला है। पिता मैं प्रार्थना करते समय, इस समय जितना भी ई वचन सुन के यदि अपन जीवन में उनके लागत है कि बीते दिन में भी मैं पाप करते जीवन बिता रहलो और तो के पाने के बाद मैं पाप करो तो करके यदि उनके मन में लागत है प्रभु और उन्होंने इस समय प्रार्थना में प्रभु इस समय उनके तो अपन जीवन के पिता अच्छा बनाए के उनके मदद कर, उनके तो आशीष दे। प्रभु जी, पुराना जीवन के छोड़ के नया जीवन, स्वर्ग के जीवन, स्वर्ग के वस्त्र दे। प्रभु, इस समय जितना देखे के मन के यीशु तो ये वचन तो आशीषित कर और इस समय मोर जीवन, आत्मा, प्राण भी तो हाथ हो। प्रभु जी, इस समय और भी तो आत्मा का अभिषेक से भर। प्रभु पिता, मैं धन्यवाद करूँ। प्रभु पिता, मैं धन्यवाद करते हुए इस छोटे से प्रार्थना में आशीष मांगो यीशु तो नाम में, आमेन। सबके क्या जय मसीह, हालेलुया।